ये तो मोर पूजा के थाली पूरा रेडी हो गई सुबह के। संगवारी हो, ए दे बेलपत्ता में ना टीका लगा दो, मतलब टाइम हो जी मंदिर में से करके ना घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज है सोमवार के दिन, और आज सोमवार हरे, वैसे पे पुन्नी तिहार, मतलब तिहार तो नहीं मनाते, लेकिन पुन्नी हरे संगवारी हो, वैसे सुबह सुबह नहा के पुन्नी के नहाए जाथे ता। और ना पशुपति व्रत के आज मोर लास्ट सोमवार हरे संगवारी हो, आखिरी। तो आज वही उपास है संगवारी हो, मस्त पुन्नी के साथ साथ मस्त सोमवार दोनों एक साथ मस्त संगवारी हो, अच्छा लगिस है। अभी सुबह के टाइम हरे संगवारी हो, अभी दो टाइम पूजा करथी। अभी सुबह टाइम के मैं पूजा करे बर जाहूँ संगवारी, तो वीडियो में लास्ट तक बने रहू आप मन ह, और वीडियो लास्ट तक देखू पूरा, और वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दू, और मोर चैनल में नए तो मोर चैनल को सब्सक्राइब कर दू संगवारी हो। चलो वीडियो ला स्टार्ट करते संगवारी हो, पूरा ब्लॉग में बने रहू आप मन। और देखिए बस संगवारी हो, इधर पूजा के थाली पूरा रेडी हो गई सुबह के। अभिषेक करना है भोलेनाथ में, दही, घी, शक्कर, दूध और शहद सबो हे संगवारी हो, सब हे पूरा। तो अभी पूरा तैयार हो गई थाली पूजा वाले। तो अब जाहूँ संगवारी हो मंदिर पूजा करे बर तरफ के। तो अपन ब्लॉग में बने रहो, फिर मिलते हैं अपन यहाँ। संगवारी हो, मैं हा पूजा करके मंदिर से घर आगू हूँ। अपन वीडियो में देखे हो पूजा करहूँ तेला संगवारी हो, छोटे से बनाहूँ वहाँ के पूजा मंदिर के। और फिलहाल घर में कोई नहीं संगवारी हो, देख सकते हो सब गे हे खेत। और मौसम भी देखो ना संगवारी, बहुत ज़्यादा खराब होथे, तो सब झन खेत गे हे, माँ मन ह, कोई नहीं है घर में। मैं उपास के वजह से नहीं गए हूँ। और इति ना धान कुढ़ा हे, हार्वेस्टर में कटाए रहिस कल, थोड़ा से ही बस काटिस संगवारी, तन ओखर बाद ना हार्वेस्टर के कुछ टूट गए, धान ही नहीं काटे हे। हो सके त आज काटही। त सब झन खेत तरफ गे संगवारी हो, मौसम के सेती अउ ज़्यादा शायद भारा वारा बांधही। अउ मैं उपास के वजह से घर में हूँ, अउ घर के कुछ काम हे, ओला करहूँ संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी शाम के पूजा के तैयारी करत हूँ। त आज लास्ट हरे ना, त बहुत सारा बेलपत्ता टोरे संगवारी, 108 ठो। त देख सकत हो, ए दे, एमे ना, मैं ए वाले चिन्हा पारहूँ संगवारी हो, टीका लगा लगा के, मतलब, चघाथों भगवान में। त अभी फिलहाल ए ला ले करूँ ऐसे, ऐसे करके ए वाले ला ऐसे चिन्हा पारहूँ संगवारी हो। गिल्ला होथे, गिल्ला फटफट। त ऐसे करहूँ संगवारी हो। संगवारी हो, ए दे, बेलपत्ता में ना टीका लगा के, मतलब, ये वाले में लगाहूँ कि लगा दूँ, फिर गिल्ला खोजिस ना, नहीं बनिस हे छोटे छोटे बेलपत्ता, तो ऐसे हाथ में बस टीका लगा के पूजा करे के समय ना टाइम हो जाही मंदिर में, ऐसे करके ना घर से टीका लगा के लेहूँ संगवारी हो, ताकि जल्दी से वहाँ पूजा हो जाए। चंदन हरे, पीला चंदन करके टोरे, तेकर वजह से मुरझा गे, ज्यादा बेलपत्ता हो। संगवारी हो, मैं इति बर प्रसाद के लिए बनात हूँ हलवा, रवा वाले। ये दे, देख सकत हो, ज्यादा हो जी, ऐसे लगत हे। हाथ में मोबाइल, तो सिर्फ प्रसाद के लिए ही बस बनाना है संगवारी हो। ज्यादा हो जी तो रखूँ थोड़ा सी, बचा देता हूँ। देखो संगवारी हो, इति बर भात बढ़ाहूँ थोड़ा सी। देख, आज हरे लास्ट सोमवार संगवारी हो, त मस्त बनात हूँ हलवा। ऐसे हर सोमवार बनात हूँ, ए सोमवार भी बनात हूँ। और पूरा पूजा की तैयारी तो लगभग हो गई संगवारी हो। बेलपत्ता भी पूरा, बेलपत्ता भी टोरे, 108 टोरे दिखाए हूँ, देखे हो ओला भी। और इति बर बना रहूँ छे ठो दिया, करबत्ती बनाए के बचे हे, फिर अभी बत्ती बनाहूँ और हलवा बनही तब फिर ये भुंजाही, फिर शक्कर और दूध वगैरह डालहूँ संगवारी हो। तब संगवारी हो, मोर पूरा पूजा के तैयारी हो चुके हे। अब मैं जाहूँ पूजा करे बर, शाम के टाइम वाली पूजा। और इति बर देखो संगवारी हो, ये देखो, ये दे पूजा के थाली पूरा तैयार हो गए हे। और उति बर नारियल, हाँ संगवारी हो, नारियल हे ए दे। आज लास्ट सोमवार हरे ना पशुपति वाले के, अउ 108 ए दे बेल पत्ता पूरा हे, अउ फिर लेगहूँ सबो संगवारी हो चघाए बर भगवान में। नारियल हे, 11 रुपये पैसा अतना हे, सब सामान पूरा अब अतना जाहूँ धर के, फिर पानी पूरा। तो चलो संगवारी हो, चलथों मैं यहाँ अब पूजा करे बर। अउ ए दे नोनी आ हे, एखर आज हैप्पी बर्थडे संगवारी हो। सब जम्मो संगवारी मन हैप्पी बर्थडे विश करहूँ। कल देखहू वीडियो ला त। चल, हैप्पी बर्थडे। सब झन ला पहले thank you कहि दे नोनी। Thank you. सबो झन कहिहू संगवारी हो, हैप्पी बर्थडे नोनी। मोर साथ जाही पूजा करे बर, एला धरे लगही ना सबो ला। अउ ओती बर प्रधान हमारे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, फिर आप मन ला मिलथों मैं यहाँ। संगवारी हो, फाइनली मैं पूजा करके आ हूँ मंदिर से, अउ आए में थोड़ा लेट हो गए संगवारी हो, काबर कि देखो शाम हो गए संगवारी हो, आते साथ आगी जला हूँ, आगी बर के जात ही वीडियो बनात हूँ त, काबर कि वहाँ ना बहुत ज़्यादा भीड़ रही संगवारी, ओकर वजह से ना पूजा करे में थोड़ा मोला लेट हो गए, आज लास्ट रहिसे, तो थोड़ा ज़्यादा चढ़ाना रहिसे फूल वूल, मतलब जो भी भगवान के पूजा करना रहिसे, तो थोड़ा सा टाइम लगिसे, तो आए भी लेट हो गए संगवारी हो। तो अब चलो, आप मन पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो। मैं हा खाना बनाहूँ, मतलब आगी जलात रहूँ, वो बरत हवे, फिर मिलता हूँ आप मन ला संगवारी हो। संगवारी हो, मैं यहाँ अभी रात हो गई लगभग, खाना बनात हूँ और चावल बनाओ, चटनी बनाओ, टमाटर की, सेवई बनाओ संगवारी हो। काबर के आज माँ पुन्नी उपास हे, आप मन ला दिखात हूँ। एती बर ए देखो संगवारी हो, अभी रोटी बनाहूँ, पिसान साने हूँ संगवारी हो, ए दे। अउ एती बर बनाहूँ सेवई, ए दे। माँ भी पुन्नी उपास हे त, अउ साथ में मैं भी उपास हों त, उतना समय भोग प्रसाद के लिए बस बनाए रहूँ संगवारी हो, खाए के लिए। अभी बनाहन सब झन पूरा बना रहूँ, अउ रात भी होथे संगवारी हो ज़्यादा। त आज की वीडियो ला यहीं एंड करता हूँ, छोटे से संगवारी हो वीडियो, अउ अच्छा लगे तो लाइक शेयर कर दो, और मोर चैनल में नए हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। आज की वीडियो ला यहीं एंड करता हूँ, मिलता हूँ अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे, शुभ रात्रि।